जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन आज दुर्गा घूमे ल जात हन। हमर पूरा मोहल्ला में जतना जतना माढ़े ते साइड, आप मन ला दिखाहूँ, आप मन वीडियो के अंत तक बने रहू। ए हरे हमर पारा के दुर्गा माता, जेहा रात में लइस हवे, स्थापना करिस, ओ दिन के हरे। हमर घरे जगन माढ़े हे, अभी ट्रैक्टर में हवे, उतारे नइ हे। रात एकर सेती हो गे रिहिस हे, काबर कि ओ मूर्ति बने नइ रिहिस हे पूरा, तेकर सेती। अउ ए हरे कौन सी जगह के जी? मिलपारा के दुर्गा हरे, मिलपारा में विराजे माता हा। हमन आज गे रहेन घूमे बर, बहुत मजा आइस हे। ज्यादा जगह नहीं बैठाए हे, यहाँ चार जगह बैठाए हे हमर गांव में। और डेकोरेशन देख सकत हो आप मन हा, ये बाहर के हरे डेकोरेशन वाले हा। और माता के मूर्ति जो है बहुत हेवी मूर्ति बनवाए हे, देखो आप मन हा, बहुत ही वजन है। हाँ, बहुत ही वजनदार मूर्ति है। भैया मन आगे हवे। ये मन ह माइक वाले ल बलात रहिस हे जाने, माइक वाला के ना माइक चलत नहीं रहिस ना। हाँ। तब अब वो देखिस ना, हेल त हटिस हे। अच्छा, मोर बेटी जय करत हे। नरसिंह भगवान है पीछे में और माता रानी ह सामने में बैठे। हमन तो पूरा फैमिली जाथन, लेकिन ए बार फैमिली नहीं गे रहेन, हमन तीनों कोई गे रहेन, अदिति के पापा, मैं, अदिति। काबर कि घर के मन पंचमी के दिन जाबो अइसे करके बोलिस हवे, तो हमन पंचमी के दिन ज्यादा भीड़ लगथे सबो मोहल्ला मन में, काबर कि एक पारा के दूसरा पारा, दूसरा पारा के दूसरा पारा, अइसे मतलब आथे जाथे ना, घूम घूम के चल चल के देखे ल जाथे। एकदम भीड़ लगे रथे एकदम। और ये वाला वही है रे? अच्छा, हाँ। मिलपारा के हरे ना। एकर बाद हमन जाबो गांधी भाठा। गांधी भाठा। अभी उतरबो नहीं सब जगह एक जैसे डेकोरेशन करे ना। ये हरे गांधी भाठा के, गांधी नगर के हरे हा। हाँ। गांधी नगर में ए टाइप के हे कुछ, और यहाँ भी दुर्गा बैठे हे। डेकोरेशन सेम सेम लगत ना। नहीं है सेम सेम, अलग है, ओती अलग देखिए, सभी अलग। हाँ। और ये वह दुर्गा माता है। मोर बेटी सोवत रहिस का जी? ओला नींद लगत रहिस बहुत। हाँ। जय करत हवे मोर बेटी हा। पंडित प्रसाद दे बर आत हे। सब जगह लैची दाना अउ फल्ली दाना बस। गांव में ही प्रसाद बटाथे। संगवारी हो, तुंहर डहन कौन से प्रसाद बांटथे? हमर डहन खीर पूड़ी, मोर मइके में ना, कमेंट में। मोर मइके में खीर पूड़ी हलवा अउ सब अलग अलग महाभोग अलग अलग देथे ना रोज। हाँ, हाँ, तोर मइके त 56 भोग अइसे बात अलग है। त नहीं का? अब इहाँ जाबो, हमन कहाँ जाबो? अब इहाँ चलो चलथन गुरुवार बाजार चौक। ये हरे गुरुवार बाजार चौक। इहाँ के माता रानी खड़े हवे। इहाँ के माता बहुत ही सुंदर है, मस्त रूप भयंकर खड़े है, एकदम मस्त। बहुत अच्छा जगह है, अच्छा। देख सकथो आप मन ह कतना मस्त माता रानी खड़े हे। और एमे जो गेट बने हे सामने में, ओमे मतलब जो पंडाल बने में लाइटिंग बिल्कुल नहीं करे गे हे, अंदर में सिंपल रखे गे हे। बुक बाग लाइट लेते कहा रे? ओ, ये लाइट है सारफी। ये मिलपारा के माता के फोटो हरे। और ये गुरुवार बाजार के हरे ना जी? बाजार के। हमर नोनी देख ना, मुंह लोती कर देथे फोटो खिंचाए के। ऐसे पकड़ के देख, मैं कैसे पकड़े हूँ, देख। ऐसने पकड़े ल कहते, पकड़े नहीं है सब। भगवान मन ला देखत रहिस हे, देखते हो भगवान मन ला देखत रथे। वाह, लाइट मन बर रहे, तेला ऐसे ऐसे देखत रहे, का हरे ऐसे कि मोर बेटी हा। वो भी अच्छा लगत रहिस होही। ए हरे लास्ट हमर घर जगन के। ये हमर पारा के दुर्गा, आबादी पारा के।